अगर अपने चाहतानी की गीतांजलि म्यूजिक के वीडियो सबसे पहले अपने तक पहुंचे ता लाल बटन दबा के चैनल के सब्सक्राइब करें और बेल आइकन दबावे के ना भूलें। सखी भातार रे निक रहे हमरे नैहर के यार रे नैहर के यार रे रे सखी मनी न भावेला सखी भातार रे निक रहे हमरे नैहर के यार रे नैहर के यार ददल देहिया में पढ़ल बा दुना सखी करे न काम भातार मिलल बा नमूना सखी नमूना सखी नमूना सखी करे न काम भातार मिलल बा नमूना सखी करे न म्यूजिक बाय डीजे उमेश मिलल बा नमूना सखी जाए न सोया कमाए घर में बैठल बैठल खाए घर में बैठल बैठल खाए रे सखी जाए न सोया कमाए घर में बैठल बैठल खाए बढ़ल पारा सहानी चढ़ल जवानी ओकरा न कुछ बुझाए त बात कहिले तोहरा से सुना सखी करे न काम भातार मिलल बा नमूना सखी नमूना सखी नमूना सखी करे न काम भातार मिलल बा नमूना सखी म्यूजिक बाय डीजे उमेश कहेला राइटर मुकेश सखी रे बात विशेष सखी रे बात विशेष रे सखी कहेला राइटर मुकेश सखी रे बात विशेष आकाश दीवाना करेला महाना कहिले कवन कलेश तो देव नंदन विकास न गुना सखी करे न काम भातार मिलल बा नमूना सखी नमूना सखी नमूना सखी।